एती ले संगवारी हो, पूरा देख सकत हो, मस्त सूरज चंदा मामा जो है वो रोशनी पधार चुके हे। संगवारी हो, सुबह हो चुके हे अउ उठ गए हन, अउ मायरा अभी उठत हे ना। मायरा अभी उठ रही है ना? चलो ब्रश करते हैं, ब्रश करेंगे बेटा। तो हम लोग चल रहे हैं ब्रश करने के लिए और ब्रश करेंगे, मुंह धो लेते हैं, उसके बाद जाना। ठीक है, तो पहले फटाफट ब्रश करते हैं। तो चलो, इधर देख, इधर देख, इधर देख, इधर से कर, ऐसे ऐसे कर। तो ब्रश करने जाएंगे। वाह बोल तो, वाह, कितना सुंदर है पापा मेरा, बोल तो, मेरे पापा। पापा कहाँ जा रहे हैं आज? तो सुबह टाइम ब्रश करेंगे। संगवारी हो, लइका ह उठ गे हे अउ लइका ला ना हग्गा लगत हे, मतलब लेटरिन लगत हे, छी छी। तो एला मैं फटाफट छी छी करवा लेत हूँ। पहले ये तरफ खेत म ले आए हूँ। मायरा ह खेत म छी छी करे ला बैठ गे हे संगवारी हो, देख सकत ह। बैठ जा, बैठ जा, अब इसका छी छी करवाएंगे भैया। सामने कर। तो हमन के ब्रश, ये मायरा के ब्रश हरे, पकड़ मायरा एला। अउ ये मोर ब्रश। फटाफट ब्रश करत हन। नहीं यार, क्या वो है कुआं? जल्दी बोल, जाएगी नहीं जाएगी? ये कैसे हंस रही है रे? मायरा। वो ये में डलवा लियन हमन पेट्रोल, है ना। पेट्रोल डलवाए के बाद चलबो सीधा भैसमा के लिए। बलौदा पहुँचे संगवारी हो, बलौदा से निकलत हन, ठीक है। तो एमे देख सकत है, एदे चैने संगवारी हो, अउ ये मेर बस वगैरह खड़े हे दे, तो एला बस स्टैंड कथे। त संगवारी हो, अभी हमन पहुँच गए हन ये सब्जी मंडी, सब्जी मार्केट देख सकत है दे, है ना। ये पूरा सब्जी के मार्केट है, पूरा पुलिस थाना बलौदा। तो संगवारी हो, ये थाना है, पुलिस थाना देख सकत। त संगवारी हो, खिसोरा ले हमन पार हो चुके हन। अब हमर पहला स्टेप रही पंतोरा। तो पंतोरा पहुँच जबो संगवारी हो, तो पंतोरा म का बोलथे, चाय वगैरह पीबो। तो अभी संगवारी हो, हमन पहुँच गए हन पंतोरा, है ना, पंतोरा म हन। हे मायरा एक ठो वीडियो म शूट करत हे और यहाँ चाय पीबो एक होटल म, पटेल होटल करके है। तो चल अंदर। चाय और पटेल होटल करके है, देख सकत है पंतोरा। और यहाँ बहुत सुंदर लगिस, बड़ा समोसा जो है नाश्ता ला करिस हे सबीना ह। और महूँ चाय पिए हूँ संगवारी हो, और मायरा अभी भी रोवत हे कुछ लुहूँ करके। तो यहाँ से हमन चलबो सीधा जंगल। तो संगवारी हो, हमन अब पंतोरा से आगे बढ़त हन उरगा के लिए। पहली इतना रद्दी रहिस, इतना खराब लगत रहिस रोड ह भाई, आए जाए में बहुत तकलीफ हो। अब इतना सुंदर बने, इतना सुंदर बने, देख सकत हो। और कितना नज़ारा देखा। खूबसूरत जगह देख सकत ह, बीच म ये पेड़ हे, कुछ जादू पेड़ हे क्या मतलब, और बगल से रास्ता हे, कनकी हे संगवारी हो, देख सकत ह, कनकी लिखा हे एमे। बस संगवारी हो, अभी फागुन के महीना चलत हे, यानी कल होली होने वाला हे। तो संगवारी हो, परसा के फूल, संगवारी हो, हमन अभी ना तरदा पहुँच गए हन संगवारी हो। और अभी जो सबीना दीदी हे तुहर ना, वो अभी ट्राई करत हे वीडियो बनाए के, ये तरदा है ना भैया। हो, अभी पहुँचे हन फल पाहिरी, फल फाहिरी हे, पहरी हे। तो संगवारी हो, कोरबा में ले 20 किलोमीटर हे, उरगा 5 किलोमीटर हे, बिलासपुर 75 किलोमीटर संगवारी हो। उरगा जाना हे, 5 किलोमीटर बचिस हमर। तो संगवारी हो, पुल के नज़ारा देखबो, चला। का हे, अउ एमेर कुछ लिखाय हे संगवारी, हसदेव नदी संगवारी हो, हसदेव नदी, येला कथे हसदेव नदी। और चला देखबो यहाँ के व्यू कितना सुंदर हे। बस स्टैंड उरगा के संगवारी हो। तो यहाँ के ये बस स्टॉप और का चीज बर भीड़ लगे संगवारी हो, पता नहीं, देख सकत हा, है ना, बहुत ज़्यादा भीड़ है, ट्रैफिक। टड़ाई, टड़ाई। तो पता नहीं आगे का चीज बर जाम है संगवारी हो। तो चला आगे देखथन का चीज के लिए जाम है। अच्छा, गाड़ी आत हे ओ तरफ ले, एखर सेती जाम है संगवारी हो। ओ, सही ना हो। तो ये उरगा के संगवारी हो, महिंद्रा ट्रैक्टर एजेंसी है ये तरफ, है ना। और कुछ नाम से भी जाम चलत हे। फाइनली मैं अपन दीदी भांटो के यहाँ आ गए हूँ और ये हमर दीदी और देख सकत है, ये जोया, मायरा सब खड़े हे, है ना। ये दे मोर दीदी और ये कार, ये उनकर घर। तो वालेकुम सलाम। ये जोया कैसे खुश हो रही है, देखते अपने बहन को लेने के लिए। तो जोया ह बहुत खुश हे, काबर कि वो अपन बहिनी ल पाए हे। मायरा इधर देख, ये दादा रे, खुश हे। और आहिल भाई भी यहाँ आए हे। मैं अपन दीदी के यहाँ पहुँच चुके हूँ भैसमा। अब बस यहीं तक वीडियो ला वो करबो। अब यहाँ पहुँच गए हैं, ठीक है। तो तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो अब अभी दोपहर के ब्लॉग में। तब जोहार, जय छत्तीसगढ़। दूसर ब्लॉग में।